ख़बर शेयर कंदासीं। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जी अमेरिका जे दौरे दौरान अमेरिका जे अहम हुकूमती ऐं फौजी अमलदारनि सां मुलाक़ातूं थियूं आहिनि। अवां खे ॿुधायूं पिया मुलाक़ात दौरान बतरफ़न लाॻापन, आलमी इलाक़ाई सलामती, आलमी तकरारनि जे हल बाबति ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। पाकिस्तान सां दहशतगर्दी जे ख़ात्मे, दिफ़ाई शोबे में सहकार जारी रखण ते इतफ़ाक़ कयो वियो। अपडेट कयूं पिया अवां खे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर अमेरिका जे दौरे ते पहुतल आहे, जिते अमेरिका जे अहम हुकूमती ऐं फौजी अमलदारनि सां मुलाक़ातूं कयूं वयूं आहिनि। पाकिस्तान सां दहशतगर्दी जे ख़ात्मे, दिफ़ाई शोबे में सहकार जारी रखण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। आर्मी चीफ मुलाक़ात दौरान कश्मीर मसइले खे गॾियल क़ौमनि जे ठहराउनि तहत हल करण जी अहमियत खे उजागर कयो। मुलाक़ात दौरान बतरफ़न लाॻापन, आलमी इलाक़ाई सलामती ऐं आलमी तकरारनि जे हल ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। अपडेट कयूं पिया आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जी अमेरिका जे दौरे दौरान अमेरिका जी अहम हुकूमती ऐं फौजी अमलदारनि सां मुलाक़ातूं कयूं वयूं। पाकिस्तान सां दहशतगर्दी जे ख़ात्मे, दिफ़ाई शोबे ऐं सहकार जारी रखण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे असद शर। जी असद, अपडेट कजो। जी बिल्कुल। आर्मी चीफ सैयद आसिम मुनीर अॼुकल्ह अमेरिका जे दौरे ते आहे ऐं अमेरिका जे दौरे दौरान हुन अहम अमरीकी ऐं हुकूमती उहिदेदारनि समेत अस्करी अमलदारनि सां मुलाक़ातूं कयूं आहिनि। इन हवाले सां SPR जेका पधराई कई आहे त मुलाक़ातुनि में एंटोनी जी ब्लिंकन सेक्रेटरी ऑफ स्टेट आहे, जनरल लॉयड जी स्टन रिटायर्ड सेक्रेटरी आहे दिफ़ा जो, ऐं गॾोगॾु विक्टोरिया नोलैंड जो नायब वज़ीर ख़ारजा, जोनाथन फायर नायब क़ौमी सलामती मुशीर आहे, ऐं जनरल चार्ल्स क्यू ब्राउन चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ शामिल आहिनि। इन समूरनि सां जेके मुलाक़ातूं थियूं आहिनि उन मुलाक़ातुनि में गॾियल दिलचस्पी वारनि मामलनि समेत आलमी इलाक़ाई सलामती समेत गॾियल दिलचस्पी वारनि मामलनि ते ॻाल्हियूं थियूं आहिनि ऐं ख़ासि तौर ते बैन अल-अक़वामी जेके तकरार आहिनि उन्हनि ते बि ख़्यालनि जी ॾे वठि कई वई आहे। ॿिन्ही तरफ़नि खां गॾियल मफ़ादनि जो हासिल करण जे लाइ बतरफ़ा ताउन खे मुमकिन कोशिशुनि जारी रखण ते इतफ़ाक़ थियो आहे। गॾोगॾु दिफ़ाई अमलदारनि सां मुलाक़ातुनि में दहशतगर्दी जे ख़ात्मे ऐं दिफ़ाई ताउन जे मुख़्तलिफ़ शोबनि में बुनियादी अहमियत खे उजागर कयो वियो आहे। गॾोगॾु अॼोकी जेके मुलाक़ातूं थियूं आहिनि उन्हनि में साइड ॿिन्ही तरफ़नि खां गॾियल दिलचस्पी जे मामलनि ते बि ॻाल्हि ॿोल थी आहे। आर्मी चीफ जो इन हवाले सां चवणु आहे त पाकिस्तान जेको ॿियनि मुल्कनि सां ॿियनि मुल्कनि इंतिहाई इज़त जी निकाह सां ॾिसे थो, जेके पाकिस्तान मुल्क खां ॿाहिरि पाकिस्तानी रहनि था उहे पाकिस्तान जा सफ़ीर ऐं जेके अताशी आहिनि। इन हवाले सां आर्मी चीफ जो नेक ख़्वाहिशुनि जो इज़हार कयो आहे। जी असद शर, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।